चलो बोलना चालू करो। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आज आए रहे हूँ बस्तर और बिलासपुर के सीसीपीएल क्रिकेट देखे बर। पहली बार आए रहे हूँ। वो आज छत्तीसगढ़ में स्टेडियम है शहीद वीर नारायण सिंह जी के नाम से, लेकिन मैं देखे हूँ या हिंदी इंग्लिश गाना पूरा बजाथे। मैं यहाँ जो कमेंट्री करथे वो सर ला बोले हूँ, सर एक छत्तीसगढ़ी गाना बजा दो करके, लेकिन वो सर बोलथे कि शासन प्रशासन के आदेश हे, और जो जेकर थ्रू मैच होवत हे, वो बोले कि अगर छत्तीसगढ़ी गाना बजाए जाहू तो 10 लाख रुपया जुर्माना हे करके। आज हमर 2.5 करोड़ छत्तीसगढ़िया मन के अपमान हुए हे। मैं जाके बोले हूँ स्टेडियम में कि एक छत्तीसगढ़ी गाना बजा दो करके, तो बोलथे कि 10 लाख जुर्माना है। का छत्तीसगढ़ में मैच होवत हे कि बाहर में होवत हे? मैं आप मन से निवेदन करना चाहत हूँ, आज छत्तीसगढ़िया मन के दुर्दशा हेवे। छत्तीसगढ़ में न अपन भाषा के मान हे, न अपन गाना के मान हे, न अपन संस्कृति के। मैं आप सब छत्तीसगढ़िया भाई मन से निवेदन करना चाहत हूँ। आगे चलो, आगे चलो, आगे चलो। एक बार नहीं, मैं चार बार बोले गए हूँ और पहली बार मैं यहाँ स्टेडियम आए हूँ, है ना? और ये चीज बोलना चाहत हूँ आप सबसे कि एक बार बोले और हल्का। एक बार नहीं, मैं तीन बार बोले हूँ भाई मन ला, सर छत्तीसगढ़ी गाना बजा दो, बोल दे शासन प्रशासन के आदेश हेवे कि हमन छत्तीसगढ़ी गाना नहीं बजा पान और छत्तीसगढ़ी गाना चलाबो तो 10 लाख रुपया जुर्माना है करके। मैं हा जो कमेंट्री करत रहिस ना, सर ला भी बोले हूँ, सर आपसे निवेदन है छत्तीसगढ़ी गाना बजाओ करके, और वहाँ वीडियो बनाए भी नहीं देवत हे। तो सोचो छत्तीसगढ़िया मन के कितना अपमान है। और ये मैच छत्तीसगढ़ में होवत हे, हमारे पुरखा शहीद वीर नारायण सिंह जी के नाम से स्टेडियम है, वहाँ मैच होवत हे, हमर मन के लगातार अपमान होवत हे। और वहाँ जो बॉडीगार्ड है और वहाँ गार्ड है, वो मन ला भी बोले हूँ, भाई आप छत्तीसगढ़ के हो तो छत्तीसगढ़ी गाना बजाओ करके, वो मन भी मना करत हे, मोबाइल ला लगातार छीने के कोशिश करत हे। तो मैं आप छत्तीसगढ़िया भाई मन से निवेदन करहूँ कि जागो, अब ऐसन मैच होवत हे ना, एकर अध्यक्ष है जो मैच कराने वाला है, ओला ताबड़तोड़ मुंह तोड़ जवाब देना चाहिए। तो शासन प्रशासन से ये निवेदन करूँ कि कार्रवाई हो। बस। काय में